लव you कहाथे तेला। वाह रे थोथना, थोथनही हो, हमला का करना हे दउआ, जाथन हमू घर डाहन, डोकरी दाई ल बताबो। तोरे बर ये दौना। हेलो। डोकरी दाई वो, एकदम मजा आगे आज वो, एकदम मजा आगे कहूँ। का कथे जानथस डोकरी दाई? तोरे बर वो डोकरी दाई, मया लागे ना वो। हेलो। तोरे बर वो डोकरी दाई, मया लागे ना। एकदम मजा आगे आज। का मजा आगे रे? खेत डहन गाना चलत रहिस ना। त कइसे वहाँ ते मया लागे कहि कथस मोर बर? ओइसने वाले गाना चलत रहिस वो। का गाना रे? तोर बर वो डोकरी दाई दा मया लागे कहिके। अई हम का जानबो दाई कइसे मया? एकदम मजा आगे गौकिन वो। हाँ? ता? काला रे? हैं? काला? गाना चलत रहिस तेला के। कहाँ रे? खेत डहा। त खेत खार में कहाँ गाना चलही रे? रेडियो हा गा। रेडियो हा? ता? त वो ह गाँव गाँव बाजत हे, त वो नवा बात रे। वाह, नहीं त हमर खेत डहन नहीं सुनाय का? का हा? रेडियो हा। ए मंगलू। हैं? ते आगेस खेत डहन ले रे? हाँ। अउ का हाल चाल हे हमर खेत खार के रे? धान मन हे ना? हाँ। वो लाई चोपा का। चोपी? हाँ, वइसने हे। लाई चोपा कथे अंधरा। हाँ, लाई चोपी हे का? हाँ, हाँ, हाँ। एकदम चिकी चिकी दिखत हे। अरे, चिकी चिकी नहीं, चिकी फेंकत हे कथे रे। हाँ, हाँ, वइसने का। हाँ। हावे, दिखत हे। त अइसे कर मंगलू, हाँ। ते चल बेटा, हाँ। खाना खा, हाँ। अउ तोर काम उही हे। हाँ। बिल्कुल खेत खार था सबो चक डहन आना जाना तोर लगे रही बेटा। हाँ, हाँ। अउ ए रे, ओए। त मैं तोला पूछथों। हाँ। अउ ते संघरा गे हस, अउ ते खेत डहन राखत हस। हाँ। अउ यहाँ दे 5-6 बज गे, अउ लइका कति जान ले, त पता नहीं हे, त कइसे देखे हस रे? तोर लइका का मैं ठेका ले हूँ, स्कूल गे हे तेकर। तोर खेत खार के भले ठेका ले हूँ मैं। अरे ठेका ले ल नी कहा मंगलू। त का? अरे आरो ले ल लगथे। त का मैं टूरी ल स्कूल में बलाय ल जाऊं? अरे बलाय बर नी कहा रे, बाढ़े पोसे लइका त ध्यान में रखे ल लगथे। हाँ, मैं नी देखे हूँ दादा। नी देखे हस? हाँ, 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 मैं त खेत डहन ले आत हूँ, मैं कहाँ देखूँ? अइसे? त का? ले भाई, अब तब आरो ले कर न गा। आरो लेत रहूं त मोर आरो ल कोन ली? ए पूनम के माँ। काय पूनम के अतिक जान ले, पूनम हा आय नहीं हे। हाँ। अरे, इही ला कथे बेटी, जे खोजे ते पाई कथे। त? आज हमन तोर सुरता करत रहेन पूनम। हाँ बेटा। हमर चिंता फिकर मत करे करो गा। हाँ। कइसे संसो नी करबे बेटी? आज एक ठन हमर लइका, आज बिना देखे सुबह नी होय, बिना देखे शाम नी होय बेटी। हाँ बाबूजी। आज बेटी कहन चाहे बेटा कहन, हमर बर तिही सब कुछ हे, अड बाहर का करे बेटी, ये सब तोर बर हे। हाँ पूनम। ए बाबा। काय रे? बाबा गए? काय रे? अरे बाढ़े लइका का खेलन खान देना। तोर दिमाग खराब हे का रे? कुछ के कुछ बोलथस। अरे त लइका कहूँ डान जही नहीं, कहूँ डान आही नहीं त कइसे बनही? हाँ बेटा, बोल। ना जी। बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी। हाँ। आज मोर मोबाइल के रिचार्ज खतम होगे बाबूजी। वाह। रिचार्ज डलवाए बर पैसा दे दो गा। रिचार्ज खतम होगे बेटा? हाँ। मोबाइल के रिचार्ज खतम होगे? हाँ गा। त बोल ना पूनम, कतिक लगही बेटा? 240 रुपया जियो होही त। अउ एयरटेल होही त 265 रुपया। अरे ये रे कतन्नी। अउ आइडिया होही त 240 रुपया। बाबूजी। हाँ। बैलेंस डलवाए बर हाँ। 1000 लगही गा। अरे बाप रे। 1000 बेटी। एकर कइसन वाले मोबाइल होही रे यार? देख बेटी, ते 1000 लेग, 2000 लेग बेटी, हमर घर का कमी हे? हाँ बाबूजी। आज ये संपत्ति तोर बर हे बेटी। हाँ बाबूजी। हाँ, ते जितना मांगबे पूनम, उतना मैं हाजिर करहूँ बेटी। काबर मोर तिही आँखी अउ तिही कान अउ तिही मोर परान हस। हाँ बाबूजी, ये पढ़ लिख के ये गाँव के रोशन करहूँ गा। नाम ला रोशन करबे बेटी। करही, करही, नाम ला रोशन करही, गाँव ला रोशन करही, करही। अरे बाप रे, अति सारा पैसा। हाँ, तुम्हर घर का कंकाल दे दे। ये हवा 1000 लगही हे, बैलेंस डलाए बर कहाथे। एकर मोबाइल का यहाँ चाकर होही। अउ बोल ले बेटी। माँ। काय पूनम? एक ठो अउ बात हे माँ, मैं बाबूजी ला कइसे बोलूँ? झन गोठिया ना बेटी, एक बात कथस ते सौ गोठिया ना, सौ बात बेटी। माँ, हाँ? सर बोले, काली स्कूल के आखिरी डेट हे पूनम, हाँ? काली स्कूल के फीस भर देबे के माँ। अई, ए पूनम के बाबू। काय पूनम के माँ? पूनम ह कहाथे। हाँ। फीस भरे बर अइसे कहि कहाथे, पैसा मांगथे ओ। अरे, फीस बर? हाँ। अरे, पढ़ात हन त काबर फीस ल नहीं देबो बेट? हाँ, दे दे। पूनम के माँ, एक झन हमर बेटी हे, अउ जितना कतिक लगही पूनम? बाबूजी, हाँ। हाँ, 10,000 पैसा लगही गा स्कूल में जमा करे बर। 10,000 बेटी? हाँ। वो तो हमर लिए बहुत छोटे रकम हे बेटी। दे दे, दे दे। तुंहर घर का कंकाल हे? हमर घर का कइसे कमी हे बेटी? हाँ बाबूजी, भगवान के दे सब चीज सब कुछ हे बेटी। सुनत हस पूनम, हाँ। ए जायदाद ला कमात हन ते तोरेच बर कमात हन बेटी। हाँ माँ। हाँ। हाँ, तुंहर घर का कंकाल हे, 10 के जगह म 20 दे दे, अउ जादा होही त अलमारी ल बोहा देन, टूरी लेके मास्टर का पटक दिही। हाँ बेटी। बाबूजी, जल्दी गा, टाइम होथे। हाँ पूनम। एला रख बेटी। हाँ। जरूरत के पुरतन खर्चा करबे, हाँ। ओकर बाद पास में रख लेबे, ठीक हे बेटी? ठीक हे बाबूजी। जरूरत के पुरतन ला खर्चा करबे, बाकी ला अंडा चीला खाबे कहि दे। ठीक हे हाँ। माँ, मैं जात हूँ स्कूल, बहुत समय हो हाँ बेटा, जल्दी, जल्दी जा बेटी। हाँ। ले ठीक हे। ले ठीक हे बेटी, बाय। बाय बाय गा। बबा गे, ए बबा। का रे? मैं हा भात खातेंव तान खेत डहन जातेंव कथों गा। भात खाबे रे? त? अरे, एल खाना देबो। अरे, बइठ रे। अब्बड़ जान होगे भूख लगे तो मोर तो सुरताच नइ करो। त बोल ले कर न रे मेरे बाप, बोल ले कर। बोलबे त कइसे? दुहूं तब तो। ए पूनम के माँ, खाना दे मंगलू ल। बइठ, बइठ बेटा, बइठ। त कस रे थोथनहा। का गा? त गोड़ ल सकेल के दुनिया अइसे बइठथे त ए ढन अइसे नी लानस रे। ये नी मुड़े ना गा। कइसे नी मुड़े? हाँ। का होगे रे? आदत बन गे हे गा। आदत बन गे। चल खा जल्दी। रमेश, ले रमेश, ते वादा करे रे जी कि 12 बजे ते पहुंच जाहूं कहिके। कइसे नी आहस रमेश? अउ खा लेबे, अउ खेत डहन जाबे रे। आव गा। तोर बिना मोर जी रहा नी जात रमेश। प्लीज रमेश, आ जा रमेश। वारी मन मोरे नाचे, मन मोरे गाए, फूल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, फूल मारे जीरा रे। तोर पीरित के धुन मारे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गाए, फूल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, फूल मारे जीरा रे। होवत बिहनिया मोर आँखी तरसे देखे बर तोला रे दोस्त। होवत बिहनिया मोर आँखी तरसे दू बोली बोले बर दोस्त। होवत बिहनिया मोर आँखी तरसे देखे बर तोला रे दोस्त। होवत बिहनिया मोर आँखी तरसे देखे बर तोला रे दोस्त। तोरे पीरित के धुन मारे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। तोरे पीरित के धुन मारे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, हुल मारे जीरा रे। वाह तेरे, ये टूरी टूरा मन फेर आग झपा गे। अउ सुनत हस, ए स्वर्गीय मोखे राम दाऊ के स्मृति में 10 रुपया मिले हे। रमेश। का होगे पूनम? बहुत टाइम कर डरे जी। अरे पगली, मैं तोला देखत देखत मोर नैन तरस गे यार। काबर? हाँ? मैं पीपल के छांव के पीछू बइठ के तोला देखत रहे हंव कि अब पूनम कतना टाइम आही कहिके। ओह, ते पहले से आगे रहे जी। त पूनम, मैं तोर ले आगू आगे रहे हंव यार। हाँ, ये थोथना ला त कतिक जान आय वो टूरी कहिके होगे, बिहनिया ले आके बइठे हे। वाह रे घुरघुरहा। मोर से टाइम होगे रमेश, I am sorry Ramesh. अरे पूनम, हाँ? तैं समझत होबे ना कि कहाँ से मैं गरीब आदमी ले प्यार कर डरे हंव कहिके, एकर सेती पछुआ तो नहीं गे रे। ओ बाबा, अइसे अपन मन में विश्वास मत रख रमेश, मैं तोला जी जान से चाहत हंव रमेश। अइसे ना पूनम? हाँ जी। त कते हा आधा जान से चाहथे, सबो हा दुनिया जान से चाहथे का? सुनत हस रमेश? हाँ पूनम। मैं घर में रहत रहत मैं अब्बड़ बोर हो गे हंव रमेश। अइसे कहाँ घूमे के, का करे के मन हे? रमेश सुनत हस? हाँ। मैं आज तक से कोई डहन ला मैं देखे सुने नहीं हंव रमेश। हाँ। मोर सहेली मन बोलत रहिसे। का बोलत रहिसे? कि डोंगरगढ़ में मेला लगत हे, जाबे का, अइसे बोलत रहिसे। अइसे? हाँ। कि तोला मड़ई हाट देखे के समय लगे हे ना? हाँ रमेश, मैं आज तक से कोई डहन ला देखे सुने नहीं हंव रमेश। चल ना जी, डोंगरगढ़ के मेला ले चल मोला। ले देखे, ये टूरी टूरा मन ला खेत डहन खदबदात हे, आज मेला डहन खदबदाबो कहाथे तेला। हमला का करना हे त वो? ए पूनम, काय? तैं मेला जाहूं कहिथस ना? हाँ। अरे मेला नी जान पगली, लंबा पड़ही। काबर? ये चीर चार के मड़ई हे ना, चल ना उहिचे घुमा दूं तोला। हाँ, मेला ह झर गे, काली के डिस्पोजल अउ झिल्ली ल बिनहू जाव। चल पूनम। चल ना जी, सुनत हस? अरे पगली। हाँ? तैं जाए बर तो जाबे घर। Hello, hello. मगर मोर सुरता करथस कि नहीं, बता ना? ओह बाबा, दिन अउ रात तोर सुरता करथों रमेश। अइसे? हाँ। अरे पगली, बीच मझधार में तो नहीं छोड़ देबे मोला? ओह बाबा, मोर प्यार पर तोला विश्वास नहीं रमेश? विश्वास हे पूनम, पर भी अइसे मोर कोई साधन नहीं हे जे मैं तोला बुला सकूं। ओह बाबा, सुनत हस? जब तोर जी चाही ना, मोर से ते कॉल कर लेबे, ते फोन लगा लेबे रमेश, मैं पहुंच जाहूं जी। अरे पगली, तैं मोर गरीब के मजाक तो झन उड़ा, काबर ले दे के मैं कपड़ा मोर बाबूजी मोर बर ले हे तब पहिरथों, अउ तैं मोला मोबाइल में कॉल करबे कहिथस। ये चीज तो मोर के कुछ नहीं हे यार। हाँ, त रे थोथना, आजकल नान नान लइका मन करा मोबाइल हे, ये घुरघुरा करा मोबाइल नहीं हे। हाँ, त रे जोजवा। ओहो, तोर पास मोबाइल नहीं हे जी? अरे, अउ का? ओ रमेश, ते मोर राज ले चिंता फिकर मत कर रमेश, तोला मोर मोबाइल यूज करे बर दूं जी, मैं ले लूं अउ। ठीक हे पूनम, दे तो सही। ये टूरी हा अपन मोबाइल ला दे दिही त ये कामे गोठियाही रे। हाँ, हो सकथे एकर करा लैपटॉप होही। ए ले रमेश, जब तोला जी चाहे मोर कर फोन कर सकथस जी। अरे पगली, तैं दे बर तो दे हस, एकर बारे में कुछ बताबे ना। ओ अनाड़ी, ते कइसे नहीं जानत जी? अरे भाई, रहितिस तब जानतेंव ना यार। सुनत हस रमेश? बता तो। ये लॉक ला खोलबे, ए दे, अउ सीधा कॉलिंग में जाबे, ये वाले नंबर हे, सीधा कॉल करबे जी। हाथ कहाँ के डरपोकना? हाँ। येला मोबाइल के लॉक खोले ल नहीं आथे। अरे नी खोले ल आही ते तीन घाव बाल्टी के पानी में बोरबे, खुल जाही ऑटोमेटिक, बैटरी वाइटरी समेत। सुनत हस रमेश? हाँ पूनम। बहुत टाइम होगे, मैं घर जात हूँ जी, कल मेला जाना हे ना। बिल्कुल पूनम, त बस स्टैंड में इंतजार करबे, मैं आके उहाँ देखत रहूँ यार। अउ फोन कर लेबे रमेश, ठीक हे, मैं जात हूँ ना। ठीक हे पूनम, बाय बाय। बाय बाय रमेश। हाँ, गोड़मर्रा के रहवइया मंथी राज देशमुख के तरफ से 20 रुपया हमला मिले हे, ओकर पूरा परिवार सुखी रहे। पूनम मोला तो मोबाइल दे हे संगवारी, अउ ए पूनम मोर प्यार में पूरा फंस गे। कम से कम ए मोबाइल के उपयोग तो कर लेथों एक बार, अइसे का जादू डारे हे। हेलो। हेलो। हाँ पूनम, कहाँ पहुँचेस? हेलो। हेलो। हाँ पूनम, कहाँ पहुँचेस? हेलो, मैं घर के सामने में हों जी। अरे पगली, तैं चल देस ना, त देख ना मोर जी धक धक करत हे यार। या। ओ रमेश, थोड़किन अपन दिल ला समझा जी, मैं दिल ला समझा के रख ना रे थोथना, धक धक करत तेला। अरे पूनम, तैं अइसे मोर ऊपर का जादू डारे, जेमे संगी संगवारी निभाए, न खाए ला न पिए ला, अइसे तैं मोला का जादू डारे? ओहो, प्यार में तो अइसने होथे रमेश, अब गुजरे ला पड़ही जी। अब तहीं बता पूनम, अब मैं का करंव, बता ना। ते का करबे तेला ते जान, हम ह थोड़ी बताबो। ये टूरा ह प्यार में अतिक पागल हो गे हे, ते समझ में नहीं आत हे एकर का हालत होही। बता भला का हालत होही। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय सजनी, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय सजनी, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय सजनी, मैं का करंव, मैं का करंव, मैं तोर बिना कुछ सुहावय नहीं। तोर बिना कुछो सुहावय नहीं, तोर बिना कुछो सुहावय नहीं, तोर बिना कुछो सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय सजना, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया नइ जाय सजना, मैं का करंव। चल रे दउआ, हमला का करना हे? अउ पुरोहित ठाकुर पिनका पार वाले 10 रुपया दे हे, भगवान ओला भला करे। चल भइया, घर डाहन जाबो हम उहाँ, हमरो घर डोकी दाई देखत होही। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जी नइ आवे सजना, मैं का करंव। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।